दिल्लगी में लग गे दिल, करौंदा नइ छोड़ंव तोला। दिल्लगी में लग गे दिल, करौंदा नइ छोड़ंव तोला। करौंदा नइ छोड़ंव तोला, मयारू नइ छोड़ंव तोला। चिरैया नइ छोड़ंव तोला, मयारू नइ छोड़ंव तोला। मया होगे तोरे मोर, करौंदा नइ छोड़ंव तोला। दिल्लगी में लग गे दिल, करौंदा नइ छोड़ंव तोला। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान, और मोर मितान चैनल के माध्यम से संगवारी हो, आप मन जानत हे, हमर लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला हमर सगा कार्यक्रम के माध्यम से आप मन के बीच में लेके आवत रहिथन, और उखर मन से जो है उखर कला संगीत के बारे में चर्चा करथन, उखर जो संगीत के लाइन में, कलाकारी के लाइन में कैसे टाइप के उखर मन के आना होथे, ओखर बारे में विस्तार से चर्चा करथन हमन ह। तो बिल्कुल संगवारी हो, आज हमन बैठे हवन लंझिया टोला गांव में, जो कि ये छुईखदान ब्लॉक के अंतर्गत आथे, राजनांदगांव जिला हरे यहाँ। और यहाँ बैठे हन, और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, इखर मन के जो गीत संगीत के अगर बात करन, दिल्लगी में लग गे दिल जो एक एल्बम निकले रहिस हे, ओमे के इखर मन के जो टाइटल सॉन्ग रहिस हे दिल्लगी में लग गे दिल, वो गीत ला काफ़ी जो है छत्तीसगढ़ के जनता मन पसंद करिस हे। आज भी मया दुलार देथे, सुपर हिट गीत हरे। तो वो गीत के जो है मुख्य गायिका हमर बीच में बैठे हे, सविता कुमारी जी हे। अउ उखर मन से हमन गोठ बात करबो कि इखर मन के जो है संगीत के क्षेत्र में कैसे टाइप के रुचि होइस हे, कैसे एक जो है सुपर डुपर हिट गीत ला एमन ह गइस हे, कैसे टाइप के जो है शुरुआत होय रहिस हे, विस्तार से चर्चा करबो। तो बिल्कुल संगवारी हो, अब देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात के सिलसिला चालू करथन सविता कुमारी जी से। तो सविता जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर मोर मितान चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भैया, और जो जनता मोला देखत हे ओला भी बहुत बहुत धन्यवाद, जो पब्लिक मोला चाहत हे ओला भी बहुत बहुत धन्यवाद। दीदी, आप मन के जो गीत है सुपर डुपर हिट गीत दिल्लगी में लग गे दिल, करौंदा नहीं छोड़ंव तोला। हाँ जी। आप मन वो गीत ला गा के ओखर बाद आप मन के एक अलग पहचान बन गे हमर छत्तीसगढ़ में। और छत्तीसगढ़ हमर ना केवल छुईखदान साल्हेवारा इलाका बल्कि पूरा प्रदेश भर में आप पहचान बनिस आप मन के। हाँ। त आप मन के जो ये गायकी के जो सफर के शुरुआत है, कतेक बड़े रहे हो तब से हो है? ऐसे तो मैं गाना गाय ल, मतलब बहुत पहली से, मतलब मोर इच्छा रहिस हे, मतलब जैसे कि मैं पढ़े लिखे जात रहेंव, तीसरी चौथी जो भी पढ़त रहेंव, फिर भी मोर तो कॉपी में लिखना पढ़ना कम रहिस सर जी, और गाना है, शायरी है वगैरह है, ये ज़्यादा लिखाय रहय, क्योंकि मोला गाना गाए के ना शुरू से एकदम इच्छा लगे। मतलब मैं दूसरा ला, मोर घर के सामने रहिस हे, मोर मायके के सामने में, मतलब घर के सामने में होत रहिस हे भागवत, भागवत होय, जैसे कि होगे नवधा होय, तो ओमन गाना गाय, तो गाना गाय तो मोला बैठारे नहीं मंच में जाके, है छोटे लइका ल नहीं बैठारन कहिके, तो मैं अपन घरे में गुनगुनाना चालू करों। मतलब मोला गाय के एकदम बचपना से ही इच्छा रहिस हे। जी जी। हाँ। तो वहीं से आप मन के जो है शुरुआत होइस कहे जाए। हाँ। तो बाद में कोई आप मन ला कोई अउ प्रेरणा स्रोत मिलिस हे, कोई सिखइया मिलिस हे कि स्वयं से ही फिर ये करे कि कोई सिखाइस आप ला? ऐसे तो मोर गुरु ऐसे सोचा जाए तो कोई नहीं है। एक ठो पार्टी में जात रहे हम, एक ठो टीम में, बचपना में, ओमे मोर मम्मी रहिस हे, मोर पापा रहिस हे वो टीम में, तो वहीं से मैं शुरुआत करे हूँ, लगभग लगभग वहीं से सीखना स्टार्ट करे हूँ मैं ह। ओ दफे मैं ह, हाँ, तीसरी चौथी पढ़त रहे हूँ। जी जी। हाँ सर। दिल्लगी में लग गे दिल, अउ ये जब कैसेट आइस हे, तो कैसे टाइप के आप मन में एंट्री मारे हो? ओमे एंट्री ऐसे रहिस सर, ओ दफे कब मैं छठवीं पढ़त रहे हूँ। जी। है ना, दिल्लगी में लग गे दिल, तब मैं छठवीं पढ़त रहे हूँ, तो बहुत बचपना भी रहिस हे मोर में। तो मोर हस्बैंड, है ना, मोर हस्बैंड हे अमृत दास जी हे, और कलाकार रहिस यहाँ के, मया की सुकवा के, ओ मन ह गायिका ढूंढते हुए गिस हमर गाँव में। तो गायिका ढूंढते हुए गिस, तो कोई के माध्यम से मोला पा दिस ए मन ह। तो मोला पाइस तो बोलथे कि हमर टीम में चलबे का? तो जो भी बात होना रहिस वो होइस, तो मोला अपन टीम में लाइन। तो टीम में लगभग 6 माह बस इंखर सन में मैं कार्यक्रम दे हों, ओखर बाद में जस्ट एक कैसेट ले निकाले हन। जी जी। हाँ सर। वो कैसेट सुपर हिट। हाँ सर, सुपर हिट गिस। जी। हाँ, तो मोला पब्लिक भी पसंद करिस, मोर कार्यक्रम वाले मन भी पसंद करिस। मतलब 6 माह हो हे लइका ल आए और बचपना भी हे, फिर भी से इतना नाम कमाइस करके सब पसंद करिस सर। जी। और मोला भी बहुत अच्छा लगिस, बहुत खुशी लगिस। मतलब मैं बचपना में से गुनगुनाते रहँव, गुनगुनाते रहँव, ओ आज मोर नाम इतना ऊंचा उठ चुके हे, जो पब्लिक मोला पसंद करत हे, जो मैं टीम में जात हों, ओमन मोला बहुत ज़्यादा पसंद करत हे, घर के हे, मतलब बहुत से नाम मैं कर कर चुके हों, मतलब इतना छोटे उम्र में। बहुत खुशी होइस सर मोला। ओखर बाद जो है जब हिट होइस हे तो आप मन ला जो है एक झलक पाए बर पब्लिक मन भयंकर, मतलब बहुत, कहे जाए तो हाँ। एक आप मन के झलक मिल जातिस इसी टाइप के। हाँ आपके सर। चाहने वाला मन के निश्चित रूप से रहिस हे। हाँ सर। तो वो गीत के दू लाइन हमर दर्शक मन ला आप मन सुनाना चाहो, जो आप मन ला जो एक प्रसिद्धि दे हे, वो दिल्लगी में लग गे दिल के। तो दू लाइन हमर दर्शक मन ला। ऐसे तो मोर गला वाला ह बैठ गे हे और पब्लिक मन तो जानते हे मोर आवाज ला किस टाइप के हे तेन ला, लेकिन अभी फिलहाल में भांटा उंटा खवई ज्यादा चलत हे, त गला पूरा बैठ गे हे। फिर भी मैं यहाँ अपन तरफ से अपन दर्शक मन ला टूटी फूटी आवाज में सुनाना चाहूँ। दिल्लगी में लग गे दिल करौंदा नइ छोड़ौं तोला। दिल्लगी में लग गे दिल करौंदा नइ छोड़ौं तोला। दिल्लगी में लग गे दिल करौंदा नइ छोड़ौं तोला। करौंदा नइ छोड़ौं तोला, मयारू नइ छोड़ौं तोला। चिरैया नइ छोड़ौं तोला, मयारू नइ छोड़ौं तोला। मया होगे तोर मोर करौंदा नइ छोड़ौं तोला। दिल्लगी में लग गे दिल करौंदा नइ छोड़ौं तोला। ऐसे रहिस सर जी। वाकई में अद्भुत है, अद्भुत। जितना बार सुनो ये कम है दीदी, निश्चित रूप से। यदि हमन बात करन, आप मन जैसे एक ऐसे गीत है सुपर डुपर हिट होइस हे, ओखर बाद ये हिट होए के बाद आप मन जैसे अउ पब्लिक मन के बीच में गए हो, कैसे टाइप के आप मन ला एक मिलिस हे उखर मन के जो है मया दुलार? ऐसे है सर, जब ये कैसेट नहीं निकले रहिस, ये गाना जब हमर पॉपुलर होए नहीं रहिस, कैसेट नहीं निकले रहिस, जब पब्लिक के बीच में हम, पब्लिक हमला जाने नहीं, बस कार्यक्रम देखे, हाँ, बने गात हैं, ताली बजा के चलते बने। जब ये हमर कैसेट निकलिस और हिट हो गे, तब दर्शक हमला अलग नजरिए से देखना चालू कर दिस कि नहीं, इखर मन के गाना हिट हो चुके, तो पब्लिक हमला देखे बर तरसे, है ना। तो हमला इतना अच्छा लगे, मतलब, ये कैसेट निकले के बाद में जब हम मंच दन और बोले, पब्लिक चिल्लाए, मतलब, "अरे दिल्लगी में लग गे दिल, ए गाओ, ओ गाओ, ए गाओ, ओ गाओ", मतलब, जतका गाना हमर मन के हिट हो रहिस, वो गाना ला शोर मचाए पब्लिक, तो हमला इतना खुशी लगे, इतना खुशी लगे कि बहुत ज्यादा खुशी लगे सर। जी, जी। हाँ। तो एक मंच में जब जाओ तो गाना कई बार गा देते रहो। कई बार, हाँ सर। है नहीं, वंस मोर, वंस मोर करके। हाँ सर, वंस मोर, वंस मोर करके कई बार चले। जी, जी। पढ़ाई लिखाई की बात करें तो आप मन कहाँ तक पढ़े हो? ऐसे सर, कलाकारी में मेहा पढ़ाई के क्षेत्र में वही कैसेट वैसेट निकलिस, तो ओखर बाद में मैं 10वीं पेपर दिलाएँ, 10वीं के पेपर दिलाएँ, ओखर बाद में मोर 11वीं जैसे पढ़ते हों, तो लगातार का है, हमर अध्यक्ष रहिस, वो लगातार कार्यक्रम ले ले रहिस हे। जी। तो लगातार कार्यक्रम ले ले रहिस सर, ओखर बाद में अब रुचि तो मोरे तरफ कैसेट निकल गए हे, जनता में जी, पसंद करत। पसंद करत हे, तो रुचि मोर पढ़ाई तरफ तो जाने वाला नहीं रहिस हे, है ना, कलाकारी के क्षेत्र ऐसे हे। तो मैं पढ़ना वढ़ना सब ला बंद करके, ओखर बाद में मैं अपन बोरिया बिस्तर लेव, अपन सामान वामान, जो भी अपन कार्यक्रम में जाना है, वो सामान वामान लेव सर, और लंझा टोला में आके बैठ गए। मैं बोले, "मोला पढ़ना लिखना नहीं है, मोला लगातार कार्यक्रम लगे, मोला कार्यक्रम देना है।" जी। हाँ सर, तो पढ़ाई लिखाई फिर बंद कर देव सर, मैं 10वीं पास, पेपर दिला के। जी, जी। पूरा कलाकारी में ही आप मगन हो गए हो। हाँ सर, मगन हो गए हूँ। अभी भी मोर कलाकारी के भूत ही सवार है, मतलब कलाकारी मोर बहुत अच्छा है, बचपना से मतलब प्यारा है। तो हो सकता है जब तक के मोर कला रही, जब तक आवाज़ रही मोर, और कहा जाए तो जब तक के मैं जिंदा रहूँ, तब तक के मैं कलाकारी कभी नहीं छोड़ों सर। जी, वाकई में। और कलाकार ही है जो एक कहे जाए तो हमन ला जो है एक मनोरंजन, जैसे खुशी का मौका होथे तो आप मन के गीत सुने बर मिलथे, कोई से गम में है तो गम वाला गीत हमन ला सुने बर मिलथे। हाँ सर। अनेक प्रकार के कलाकार मन ह गीत के रचना करथे, अउ मोर ख्याल से आप मन स्वयं रचना भी करथव। हाँ सर, मैं स्वयं रचना करथों और मोर हस्बैंड थोड़ा सा ए तरफ ओ तरफ थोड़ा सा ये हो जाथे, क्योंकि बेचारा अब ज़्यादा पढ़े नहीं है करके, तो ओला भी मोही ला अटेंड करना पड़थे सर, मतलब लिखना है या तो फिर ओला बताना है। तो बहुत ओकर कैचिंग लाइन बहुत अच्छा है, मैं एक बार लिखथों और एक बार बताथों तो ओह फट से समझ भी जाथे और स्टेज में ओला बताए के जरूरत नहीं पड़े, सिर्फ घर में रिवीजन वगैरह करथन तब ओला बताथों सर मैं ह। तो दास जी ला आप मन ह रियाज करवाथव। जी। कलाकार के जिंदगी के लिए एक लाइन में, बिल्कुल, बिल्कुल। जनता के सामने एक लाइन गाना चाहूँ सर। जी। कलाकार के जिनगी सुख दुख के हे गठरी, कलाकार के जिनगी सुख दुख के हे गठरी। कभू हवय हंसना, कभू हवय रोना, कभू हवय आना रे संगी, कभू हवय जाना, कभू हवय आना रे संगी, कभू हवय जाना। कलाकार के जिनगी सुख दुख के हे गठरी, कलाकार के जिनगी सुख दुख के हे गठरी। वाकई में आप मन बहुत कलाकार के जो है एक वर्णन करे हो, ओखर जो है कैसे सुख और दुख वाकई में। ऐसे हे सर, कलाकार हम दुख में हन, अउ ज़्यादातर में हमर जिंदगी में भी दुखे दुख आत हे। कोरोना काल से लेके हमर घरेलू संबंध तक के जो भी हे, हमर जिंदगी में दुखे दुख आत हे। लेकिन जहाँ हमर पेटी तबला निकल गे, हम कलाकार हन, जहाँ हमर पेटी तबला निकल गे, हमर खुशी हमर अंग अंग में रिझ जथे, जी। है ना? मतलब, स्टेज में चढ़ गेन, त जो भी दुख हे, हमर जो भी दुख हे, ओला भूल जथन हम। तो कलाकार के जिंदगी हे सुख दुख के गठरी हे, जी। है ना? दर्शक मन ला खुश करे बर अपन दुख ला अपन भूल के जो है, हाँ, दर्शक मन ला खुश करथो, खुश करथन, हाँ। वाकई में एक कलाकार मन ही ये चीज ला कर सकथे। हाँ। निश्चित रूप से मोला आप मन के वो गीत भी याद आथे, साल्हेवारा के आप मन जिक्र करे हो, लंझे टोला के जिक्र करे हो, कइसे टाइप के ओकर रचना के वो गीत के जो है दू लाइन हमर दर्शक मन ला आप मन सुनाना चाहो। और रचना तो ऐसे रहिस हे सर, ओला सबो झन मतलब टीमे मिल के ओला रचना करे रहे हन। लेकिन स्वर्गीय, ओखर जिक्र करत हों, जो स्वर्गीय हो चुके हे, वो गाए रहिस हे प्रकाश गेंडरे करके। जी। हाँ, वो मोर साथ में गाए रहिस हे। तो ऐसे टाइप के रहिस वो गीत ह। लंझा टोला वाले टूरा आँखी मारथे रे, लंझा टोला वाले टूरा आँखी मारथे ना, साल्हेवारा वाले टूरी आँखी मारथे रे, लंझा टोला वाले टूरा आँखी मारथे ना। ऐसे टाइप के रहिस हे। और गाए रहिस हे प्रकाश गेंडरे, स्वर्गीय हो चुके हे। जी, आप मन के गीत मन ह डीजे मन में बहुत सुने बर मिलथे हमन ला। डीजे में जैसे आप मन के गीत संगीत बजथे या फिर अन्य जो छट्ठी हे, शादी में आप मन के गीत संगीत बजथे, तो कैसे लगथे आप मन ला? बहुत खुशी लगथे सर। हम कहीं भी जात हन तो गाना सुनत हन, या तो फिर गाँवे में बैठे हन हम घर में, है ना, डीजे वगैरह चलत हे, शादी बर बिहाव म अक्सर करके कैसे होथे, अगर हम ओ रास्ता से गुजरत हन और गुजरत देख लिस ना, तो और मतलब, ओ गाना ल एकदम बजाही, नाचही, तो हमन खुशी लगथे। जी, जी। मतलब अपन स्वर ला अपन कान में सुनथन तो बहुत ज़्यादा खुशी लगथे हमला। जी, आप मन के के ठन एल्बम आ चुके होही अगर लगभग बात करन तो? लगभग बात करे जाए तो हमर मन के 11 ठो एल्बम अभी तक के आ चुके हे, लेकिन जो एल्बम दिल्लगी म लग गे दिल पॉपुलर होइस, वो गाना मतलब जनता तक के, वो लगभग इतना ज़्यादा खास ए तरफ होइस नहीं सर। जी, जी। अभी जैसे आप मन कार्यक्रम दे बर जात हव तो कहाँ-कहाँ तक आप मन ह गे हो कार्यक्रम दे बर? अभी तो हमन ह बाहर देश तो गे नहीं हन। बाहर देश कहे जाए तो महाराष्ट्र है, एमपी है, बहुत ज़्यादा। एमपी, महाराष्ट्र तो छत्तीसगढ़ से भी ज़्यादा। अच्छा। बोले जाए तो वहाँ एक बार निकल जबे तो 15 दिन, महीना दिन तक के भी हम वहीं के वहीं वहाँ रहना है, फिर वहाँ रहने के बाद में वहाँ कार्यक्रम देना है। इस टाइप के हम महीना दिन ला भी गुजारे हन। मध्य प्रदेश के कौन से इलाका में आप मन के ज़्यादा कार्यक्रम लगथे मध्य प्रदेश के? मध्य प्रदेश के लांजी इलाका में और ये बालाघाट क्षेत्र में, ये में बहुत ही ज़्यादा कार्यक्रम लगथे हमर मन के। हाँ। हमर ये जो साल्हेवारा एरिया से लगे हुए है छुईखदान तरफ से, हाँ, हाँ। ओकर भी प्रभाव देखे बर मिलथे निश्चित रूप से। हाँ, हाँ, निश्चित रूप से देखे बर मिलथे। आप मन के इतना गीत गा हो, कोई आप मन के एकदम फेवरेट गीत होही? अउ वैसे कहे जा तो फेवरेट गीत तो सबे हरे। जी, जी, आप मन के दोनों झन के बीच ला लेके आप मन गीत बनाए रहो, आपके और आपके पति जी के। हाँ, हाँ। तो दो लाइन आप मन सुनाना चाहो? बिल्कुल सुनाना चाहूँ। जब ले तोला देखेंव रे अमृत, जब ले तोला देखेंव रे अमृत, तोर बर लगे हे बानी रे, तोर बर लगे हे बानी ना। मोला कहिथे सविता कुमारी रे, तोर बर लगे हे बानी ना। मोला कहिथे सविता कुमारी जी, तोर बर लगे हे बानी ना। ऐसे हे सर। जी, वाकई में बहुत जो संगीत में तैयार होए हे, बहुत बेहतरीन रूप से संगीत भी तैयार होए रहिस हे। आने वाला समय में आप मन के कुछ नवा गीत के तैयारी होही? ऐसे हे, जो अपन नाम से हमन ला पब्लिक जानिस, है ना, तो जब ले तोला देखेंव में ही जानिस, दिल्लगी म लगे कैसेट में। जी। ओखर बाद हम अभी और आगामी कैसेट निकालने वाला हन, जो रिलीज नहीं होए हे अभी, हैं, तो ओमे एक ठो और अपन नाम से हम बना हन, ओला दो लाइन सुनाना चाहत हूँ मैं। जी। जियत हंव रे अमृत तोरे प्यार मा गा, तहूँ जी जाबे रे बइहा, मोरी माया अउ दुलार मा। जियत हंव रे अमृत तोरे प्यार मा, प्यार मा, प्यार मा गा, तहूँ जी जाबे रे राजा मोरी माया अउ दुलार मा, तहूँ जी जाबे रे बइहा मोरी माया अउ दुलार मा। ऐसे हे सर। आप दोनों झन के मया बड़ बहुत सुघर हे निश्चित रूप से। अउ आप मन के जो है, दोनों के जो है स्वर में जनता मन ला काफ़ी जो है अपन अच्छा अच्छा गीत आप मन हा देत हव निश्चित रूप से। का कहना चाहू हमर मोर मितान चैनल के देखइया दर्शक संगवारी मन ला, आप मन ला जो पसंद करथे, आपके फैन हे, ओमन ला कुछ कहना चाहू आप मन हमर चैनल के माध्यम से? मैं बस मोर चाहने वाला, मोर कार्यक्रम देखने वाला, मोर गाना ला पसंद करने वाला दर्शक मन ला मैं यही बोलना चाहत हूँ कि हमेशा अपन दिल में हमला बसा के रखे, है ना। तो नया नया गीत अउ सुनाबो, नया नया गीत अउ लाबो आप मन के बीच में। तो बस इतना ही कहना चाहत हूँ सर। जी जी, बहुत बहुत धन्यवाद हे सविता जी, आप मन जो है बहुत कीमती समय निकाल के हमला समय देते खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका सविता कुमारी जी, जिखर मन के गीत संगीत में काफ़ी हमन ला जो है सुने बर मिले हे और सुपर डुपर हिट गीत ये मन हमन ला दे हे, हमर छत्तीसगढ़ बर दे हे। तो संगवारी हो, आशा करत हूँ हमर मन के जो है गोठ बात आप मन ला पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। चैनल में नवा हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू। फेसबुक में देखा तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लहू। अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक अइसन हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो आप मन के बीच में। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ लंझिया टोला, छुईखदान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।